तो आपरा जके देवता हता और प्रेमी था, सूरवीर था, क्षत्रियवंश था, जकों ने हेंगों ने बुलाया है। और बुलावती थकी जोन रो घुसण परो बणायो है। और मैं आपो आपरा हंज परा करती थकी और घोड़ों माथे हंज परा करी आन अठीने मैं जोन बणावी आन रवाने वे है। तो केड़ी जोन बणाई? दूहो 10मो, वेण कोई समझू ने साले घणो रे। दूहो छुड़ावे देश वो जोगी वे जाणो पड़े। के बाळी कोख में खराब घोड़े री, के बाळी कोख में खराब। उठो रे कुंवरा वो हड़बी कास में रे जी। के बाळी कोख में खराब घोड़े री, के बाळी कोख में खराब। उठो रे कुंवरा जो हड़बी कास में रे जी। गुडली गुडली उड़े गुलाल, गुडली गुडली उड़े रे गुलाल। सिंदूरे नंगारे डाको देवियो रे जी। पीळी रे परभातो रे मास पाबू, पीळी परभातो रे मास। खोटी ने परणावा पाबूजी आलिया रे जी। घोड़ले प्रेम नोखी रे जीण नाय वरिये नोखी रे जीण। ओमटे डोडे नंगारो देवियो रे जी। भालोड़े प्रो सायो ए भोण मारो ए, भालोड़े सायो रे भोण। धरणी साई मार लीले रेवती रे जी। भाले बणो में 52 रे वीर बाबा, भाले बणो में 52 वीर। बलके बणो में 64 जोगणी रे जी। यो घणा। वाह बाबलिया वाह। यो घणा। क्षत्रिय वस्त्रे बेले आप दिए भाई, क्षत्रिय वस्त्रे बेले आप। पाबू रे आई जो पगों रे पागड़े रे जी। रेजा कोनो रा गजमोती, अरे कोनो रा गजमोती रे। आडे तो घूंघट जोती रे, दरियाई रा रेजा। लाडलो ए आज री ए बधाई रे रंगड़े री बधाई रे ए मोरा राज। रेजा माथे रो रे धुमालो रे, अरे रे माथे रो ए धुमालो अवे। आसे तो फूलड़े सायो रे दरियाई रा रेजा। लाडलो ए आज री बधाई रे रंगड़े री बधाई रे मोरा राज। हाथों री है हथाली रे। देवळ गढ़ री रे थाली रे, दरियाई रा राजा लाडलो ए आज री रे बधाई रे बगड़ री, ए बधाई रे मोरा ओ राम। बाबू परा गया अमरकोट, अमरकोट रे दरियाई रा रेजा रे लाडलो आज री बधाई रे रंगड़ री, बधाई रे मोरा ओरा। अरे ला। बोल पवन सुत हनुमान की, भगत बिसल भगवान की। जियो घणा। तो कोई कह्यो? कहे दास ग्राम, करम गत मटे ही नी मेटी। धरा गगन रे बीस राजा जनक री बेटी। बेटी राजा जनक री जेरे भरतों रा भगवान। या में विपत्ति ऐसी पड़ी, वा सुणी नी जावे कौन। सुणी नी जावे कौन, भाग से खाइए बेटी। के दास ग्राम, करम गत मटे नी मेटी। तो ये कह्यो किस्मत में लिखियोड़ा है। वेमाता लेख अवरों रा लखती, रामणिया पकड़ी, ऊंधे घोणे दोण में दळाव तो कुण पूछे दुख री। अरे ना करणा फिकरी रे मना, ना करणा फिकरी, लखी करम नी ना टळे वा बुरी भली हकरी। आपरी भौजाई ने हाथ जोड़िया है, पाबूजी कह्यो के मारो होस करणो कोई। तो जोंद रो घमसाण बणावती थकी, सिंधु गंगा रे डाको देती थकी। आर किवाड़ी कोकू में खराब, पूछो कोरावो हड़बी कास में। देवरिया सणगारी बायरा लाभ, बासंग री तणियों रा तोणा उगटा। मोतियों जड़ी लगाम, हीरो पन्नो रा जड़िया ताजणा। आर सड़ियो राठौड़ी राज, पाबू परणीज वा परा हालिया। पाबू गया परा अमरकोट, हूनो पड़्यो राठौड़ों रो रावळो। तो सिंधु नंगा रे डाको दी, और रवोने पाबू आए, और पाबूजी होड़ी ने परणीजवा रे वास्ते, और जोन बणावे ने रवोने परा। अठीने आपरो भाई बूढ़ो जी मोटा है, सोमड़ को होको पिए, अरे आपरी कोटड़ी रे मोय बैठा। बैठा है। बूढ़े जी ने जाती थकी कह्यो, भलामण दीनी के बूढ़ा जी थे मोटा भाई हो, जो घरे नगी राखियो। वाह। अरे कोटड़ी आपणी रणी रहणी को सही जे नी। वाह। क्यों के रावळो है, जको कोई बीजो है, तीजो है, आयो है, गियो है, भाई है, सैण है, कुटुंब है, परिवार है, कोई भी रो आवे, तो आप कोटड़ी में भरिया जा रहे। वाह। तो सोमड़ को होको है, जो बूढ़े जी रे हाथ में लियोड़ो। बूढ़ो जी बैठा अरड़ाट बजावे होको रा। और पाबू अमरकोट परणीजवा रे वास्ते परा पधारिया। और पाबू गया उमरकोट, हूनो पड़्यो राठौड़ों रो रावळो। और खड़िया गलती रात होड़ी ने परणीजवा परा हालिया। बांधोड़े सायो भौण, धणी साई लीले रेवते। भाले बणु बे 52 वीर, भलके बणु बे 64 जोगी। परा मनावो 52 वीर, एक मनावो खेड़े रो खेत। बेले आईजो 52 वीर, वेगी आवे जळ री जोगणी। छत्री वंश रे बेले आप, पाबू रे आईजे पग रे पागड़े। तो कोई कियो? अठीने पाबू जी परा गया है अमरकोट परणीजवा रे वास्ते, अठीने जंदराव खींची है, आपरे भाइयों ने लावे, पाळ रे माथे डेरो कियो। खींची आवता उतरिया है। और पिसोले री पाळ रे माथे आवी ने तंबू परा तोणिया है। जंदराव खींची केवा लागो, मैं आपरे भाइयों ती सोनो मोनो है जको निकळे। तो आपरा भाइयों ने तो बात भाई को थी नी, पण हमें उन्होंने सुप के जको आपरो घोड़ो लारे परो राखते थके के थे ठे ये पाळ रे माथे बेहो, अने मूं थोड़ो फिरी ने रो आऊं। ए जंदराव, थू हदारू जाए? तो के मूं तो अठे जाए ना, हूं कठी को जाऊं ने आऊं पाछो, घोड़े ने पावी ना। आपरे भाइयों ने भूल थापरी दे, अने झड़ाप पे घोड़ो रवाने कियो। तो सड़ियोड़ो होतो ज्यों ज्यों कोटड़ी रे मोय आयो। कोटड़ी रे धके आवे, अरे परोळ रे धके ऊभो रियो। कुण? जंद्राव खींच। ये देखियो, हमें आपणो लो आयोड़ो है। तो बूढ़ो जी बैठा कोटड़ी रे मोय। तो ओ है जको हमलो करीन सड़ियोड़ो माथे आयो है, तो घोड़े रा पौड़ बाजिया। रोणी मन में विचार कियो के ओ घोड़ो अठे कोटड़ी रे धके अने ओ कुण? तो आवे ने बूढ़े जी ने कोई के, आपरी बापी की बतावे, अर आड़े पाड़े रे मों परो बोले, अने कोई सवाल मूंडे रो के, अर केड़ो मावो परो हारे। तो आपणे प्रभु जी तू ही मेरे राम। ए जी, प्रीत पुराणी ना सपे, या उत्तम मेरे लाभ। 100 वरस जळ में रे, पण पथरी तजे नहीं आग रे। खींची आयो परोळो रे बार, खींची आया परोळो रे बार। आवी रे बूढ़े जी ने हिलो मारियो रे जी। यो। ए बूढ़ा जी थोड़ो बायरो रे आव, नाना रे बूढ़ा रे हाळा बायरा रे आव। जीवता छोड़ूं मैं थारो दीकरो रे जी। आ बूढ़ो जी ऊभा मैं जोड़े रे हाथ थोने, बूढ़ो जी ऊभा जोड़े रे हाथ। हम के धोळों री रे लजिया राखजो रे जी। अरे कहणो मारोड़ो रे मन बेनोई जी, कहणो बूढ़े जी रो रे मन। धोळों री लाज थोड़ी मारे राखजो रे जी। रोणी हूता महलों रे मोय, रोणी हूता ता बादळिये रे मेल। जजकी जजकी जोगण जागिया प्राजी। ए धारियो चंडी रो ए रूप उठी, धारियो जगदम्बा रो ए रूप। उरणियो फाड़ी पण कड़ियो बांधी रे जी। धारियो सगती रा ए रूप उठे में, धारियो चंडी रो ए रूप। उरणियो फाड़ी पण कड़ियो बांधी रे जी। ए खोंडो खप्पर लीनो रे हाथ रोणी ए, खोंडो खप्पर लीनो रे हाथ। ब्रह्म के मेलों रे नीसा उतरे रे जी। आ खोंडो खप्पर लीनो ए हाथ रोणी ए, खोंडो खप्पर लीनो रे हाथ। ब्रह्म के मेलों में नीसा उतरे रे जे। यो घणा। आ मारण वाळा मुंडे रे बोल थोड़ो ए, मारण वाळा मुंडे रे बोल। इब तो छोड़ूं मैं थारी दीकरी रे जी। यो, यो, दास यो। मारण वाळा मुंडे रे बोल, गोमद ने मारण वाळा मुंडिये बोल। जीव तो छोड़ूं मैं थारे पितरी रे जी। खिस ऊभो जोड़े रे हाथ थोने, खिसिये ऊभा जोड़े रे हाथ, हाथ रे जोड़े ने भला पाथर दे। आ मैं तो थोरी ओ कंवली रे गाय नाना, मैं तो थोरी ओ कंवली रे गाय। गऊओं रे गाळा माथे ऊपरा काढजो रे जी। आ मैं तो थोरी ओ कंवली रे गाय ना, मैं तो थोरी ओ कंवली रे गाय। गऊओं रे गाळा माथे ऊपरा काढजो रे जी। यो। आ, राखजो झगड़े में नोम धावड़ो, राखजो जग में अमर नोम। थोरी नणदल ने देवो कोई अमर कोसळी रे जी। ए राखजो नणदोई री रे लाज थोड़ी, ए राखजो नणदोई री रे लाज। थोरी नणद ने देवो ये अमर कोसळी रे जी। ए रे भालोड़े सायो ए भोण मारे, भालोड़े प्रो सायो रे भोण। धरणी साई मारे लीले रेवती है दे। आ भाले बणूं मैं 52 वीर ना रे, भाले बणूं बिया 52 रे वीर। भलके बणूं मैं 64 जोगणी रे जी। यो। भेले आव मारे 52 वीर जग मो, भेले आईजो 52 रे वीर। वेगी जो आवे मारे जळ री जोगणी रे जी। जियो बाप जी, जियो। आ, सतरी वंस रे बेले आव ना रे, सतरी वंस रे बेले रे आव। पाबू रे आवजो रा पगों रे पागड़े रे जी। अरे वाह। बोल भगत बिसल भगवान की, सब संतन की जय हो। आज के आनंद की, सत्संग करावे जकों री जीवताई रो। बोलिए बाप जी री जय। तो बाप जी ने कोई कह्यो है? अठीने जंद्राब खीसिये सड़ियोड़ो कोटड़ी रे माथे परोळ रे धके जाय नी ऊभो रियो। आ, एड़ा मारा खोमद जी नत उठवा रे जाय। खोंडो घाले केर में, फरिया ढालू खाए। उगमणो पड़े कूक हुओ तो आथमणा नाठा जाए। इण तरीके जाय ने ऊभा रिया परा। हाँ, ने जाय ने बूढ़े जी ने बतलाए। अर बूढ़ा जी हाळा बाई रा, थोने जीवता छोड़ूं तो थारो दीकरो। दीकरो। आ, बूढ़ो जी ऊभा जोड़े हाथ। बेनोई हाथ जोड़े थोने पला पात्र। राखजो मारे धोळो री लाज। कहणो एक हाळे रो परो पाळजो। ए जंद्राव खींची, थू मारो बेनोई है, अर मारे माथे हमलो करीने आयो। आज पाबूजी घरे कोई नी। अने थे सड़ियोड़ा कोटड़ी रे माथे थोने आया तो ये में हकरो लागो कोई नी है। भले आदमी रो हकरो को लागे नी। अर थे राजपूत रे घरे जलम लियो है, तो थे सड़ियोड़ा आया तो थारो हकरो लागे कोई नी है। इतनी बात करता देखिया है, अन अठीने राणी मेलात रे मां हुता है। कुण हुता? बूढ़े जी। राणी है वा वातावरण हुण लीनी। राणी मन में विचार कियो रे, मारे माथे सड़ियोड़ो कोटड़ी रे कुण आयो? एड़ो कुण अलवलियो हरदार है? जोऊं तो परो। ये ने एड़ी रो हड़ाको ठेठ सोटी आवतो बाजी। हाँ, राणी हुता था मेलातों रे मांय, जजकी जजकी ने प्रजा जागिया। जागिया। सटके ने सड़ी पई री, एड़ी रो हड़ाको सोटी रो आवी। आवियो। अर राणी धारियो संडी रो रूप, ओरणियो फाड़ी कड़ियों पर बांधे। बांधियो। अर खोंडो खपर दीनो हाथ, धमके मेलो नीसा उतरे। उतरे। अर राणी आया परोळों रे बार, परोळों में आवी हेलो परो मारी। मारियो। मारे खोमद ने मारण वाळा मुंडे बोल, थने जीवतो छोड़ूं तो थारी दीकरी। दीकरी। अरे अठे तीन पांच करतो तो वो कुण है? हैं, अठे मारे रावळे रे माथे चढ़ी आयो, जको मारे सुन मुखाव देखो नी जो सतरी वे तो। राणी कह्यो के थू राजपूत वे तो मारे होमो आव रो। अठे थू जाणे कियो, अब हूँ हपरो पार को बोल। अजी है परा कोटड़ी रे मोय जीवता बैठा है। यो थू जीवतो रे माथे हमलो करने आवे तो पछे मोरे कोटड़ियों कदी रे? यो तो कियो वे तो राठौड़ों रो रावळो रेवा रो कदी है तो कोई। अर दोरो तेजी ने ताजणो, दोरी धवळे नार। दोरो बाळी ने रंडापो हालणो खोंडे री धार। अर सतरी वे तो होमो आव, थने जीवतो छोड़ूं थारो दीकरो। अर खींची ऊभो जोड़े हाथ, हाथ जोड़े ने पला पाथरे। मैं तो थोरी ओ कबली गाय गऊओं रे गाळा माथे ऊंटा काट दूं। हाँ, राखजो मारे धोळो री लाज, थोरी नणद ने द्यो परी अमर कोसळी। कोसळी। अर राणी राखजो नणदोई री लाज, थोरी नणद ने द्यो नी अमर कोसळी। कोसळी। हे राणी, थोरी नणद है जको विधवा परी वी है, इए रो पछतापो थोने हीज वी है। मारे माथे घाव कियो तो पछतापो थोने वी है। मारे तो कईं है कोई नी, एक दिन मरणो ही है, पण मूं थोने हाथा जोड़ी करूं, पला पाथरूं, मारे होमो जो, मारी गलती हुई। तो के गलती तो हुई तो कईं ठा कोई नहीं, पण मारे रावळे माथे हमलो करी अने सड़ी ने आया, कोई थोने शर्म री बात थी। इतरी बात कही है और जंद्राव हुए जका धूजवा लाग्या, हमें पींडियों धूजवा लागी अने थर कांपवा लाग्या। पास पगलिए, पास पगलिए, होळे होळे अर हतो ज्यों घोड़े ने रवाने कियो। हमें भूरा भूपड़ा उड़ा, ऊल उतरी ऊंग में उठियोड़ा वे जो। अठीने तो फूलों बाई फूटरा काणा, अठीने ऊंग रे में परा उठिया। क्यों कुरलो कियो कोई नी। ओगरड़ा उतरड़ा ज्यों है तो भूरा भूरा भोपड़ा तो पहले पामू आवे। जंद्राव खींची ने आपरे भाई आवता देखिया। का ये क्यों रे यों की? हैं जंद्राव, आज मोड़ा घणा पड़ियो। तो के कोई कोई नी, हवार रे पोरो ने अमल परो उतरियो। अठीने आडो अवळो गयो तो कोई शिकार रे वास्ते ने पछे हुआ कायो परो। नहीं, हासी बात थोने कहणी पड़े। तो कोई के है? उण टेम रे मांय आपरे भाई ये री बात मानी कोई नहीं है। तो ये रे थोड़ो मन रे मांय नीति में फर्क पड़ियो परो। तो पाबूजी रे जोणे हात बीसी सारण था, गायों रा रखवाळू था, अर गायों आयूं सारणों ने हूंपियोड़ी थी। जके टोणे पाबूजी परणीजवा ने गया, गायों रो वो टोळो हतो जको सारणों ने भळावे ने गया। तो हात बीसी सारणों रे मोय भीमो सारण टीला तो। ये जंद्राव खींची कियो कि जो आपे एरा आया हो, अने हम भी ने आया हो, भाई हैंग भेळा भी ने, तो आपे गायों लेन हालो परा, जको आपणो वड़वाड़ परो वड़। तो आपरा भाई बोलिया रे के गायों आपे लेन जाओ तो भलो लागे कोई। क्या के पाबूजी घरे। तो कोई बात नहीं है, पण गायों तो आप लेने ही जाओ। तो जंद्राब खींची गायों रो टोळो है, घोड़े परो असवार होती थकी, अने गायों ने टोळवा लागो। उए टोणे भीमो सारण, हात बीजी सारणों रे मोय टीला था। वो भीमजी आवी ने आडा परे। भीमदान कयो के रे राजपूतों, थे अने भला बदोल मारी गायों लेन मती जाओ। गायों लेन गया तो थोरो ही हकरो लागे कोई। क्यों मैं थोरा हरोतिया रा बेणा रो, मैं सारण हो। अने थोरो भलो लागे कोई। आखिर रे मोय थोरी हार भी है अने भला बदो। उण टेम रे मोय भीमे कयो के भाई जाणो इने पोंतरा हूँ पोटा ऊपरा अने भार रे मोय परा नोखूं दबाव रे मोय। जको थोड़ा मोटा परा बणामूं जको करो गम परी खाए तो दूध ने बेड़ियो बे परा रे। हाप ही मरे लाठी नी भागे, एड़ो काम करो। आर भालोड़े सायो भाण, धरणी साई लीले रे। भाले वणूंबे 52 वीर, भलके वणूंबे 64 जोगणी। परा मनावो 52 वीर, एक मनावो खेड़े रो खेत। छतरी वंश रे बेले आव, पाबू रे आईजो पगरे। तो भीमजी इने केड़ा केड़ा बड़द के है और केड़ी रीति हमजावे, तो बड़े कोई बात बण जावे तो देव संभाले। ए जी, धन साधु की झूंपड़ी, फट पापी का ग्वाम। आग लगी उण देश रे, मारे अलख सोइए काम। हाँ सा, गायक कलाकार है तुकाराम जी मेरा मालानी और डींजा डूंगर सिंह जी बजा रिया है और खंडी मास्टर है मंगल सिंह जी। रामेश्वर दास जी महाराज संत महाराज है, तो हारमोनी रा मास्टर म्हारा देवता है। बाप जी है भेखधारी, रहवासी जोधपुर। और ढोलक मास्टर मोहनदास है सा। सीता रो बा मोहनदास जी हो। अरे रायबर थे तो मोरे गोम रा देणा, अरे रायबर थे तो मोरे गोम रा देणा, देसों रो देणा रो घरे नहीं आवियो जे। वाह मंगल दादा जी तारो। थे तो मोरे ओ गोम रा देणा, अरे रायबर थे तो मोरे गोम रा देणा, देसों रो देणा रो घरे नहीं आवियो जे। अच्छा, कैसेट मिलना पता है, जैसा कैलाश म्यूजिक सेंटर, रसाला रोड। ए थे तो मोरे हो घोड़ों रा ए देणार, रायबर थे तो मोरे हेवर रा देणार, हाथियों रो देणा रो घरे नहीं आवियो जे। आ थे तो मोरे हो गोम रा देणार, रायबर थे तो मोरे रुपियों रा देणार, मोरों रो देणा रो घरे नहीं आवियो जे। थे तो मोरे हो रुपियों रा देणार, रायबर थे तो मोरे रुपियों रा देणार, मोरों रो देणा रो घरे नहीं आवियो जे। जियो बापजी जियो, आप हारमोनी मीठी घणी बजावो। नाग मोईजे, नाग रो आवे। आ भीम सारण पहुंच दी रे, हाथ थोने भीमा सारण जोड़ रे हाथ। केणो रे सारण रे वाळो पाळ झूपड़ो रे है जी। कासीदो ऊभो जोड़े रे हाथ, थोने भीमो सारण जोड़े रे हाथ। केणो रे सारण रे वाळो मोन झूपड़ो रे जी। ए सतरी वंश रे घर में होयो, आपणा सतरी वंश घरे लीनो रे अवतार। आज रे केणो म्हारो थोड़ो मंजूर है जी। ए प्यारी प्यारी रागों री कैसेट तो आपने कैलाश म्यूजिक सेंटर में मिलेला सा। इधर। बाबलिये रो केणो परो रे, पाळ थोड़ो मात म्हारो केणो रे मोन। केवे रे किसी वचन म्हारा सांभळो रे जी। हेरण लागो गायों रे साथ रे, हेरण लागो गायों रे साथ। तोळी ने खीसी डाली परा हालिया रे जी। अरे आडो ऊभो जायने रे, आज सारण आडो वळी ने ऊभो रे आज। जीव तो गायों लेवा थोने ना दियो रे, ए जी। ए कड़वा म्हारा मोने रे वेण ना हसा म्हारा मोनो रे वेण। पसे रे परा उमर पछताप घणा जी। ओसकी उमर रे मोय नाना, ओसोड़ी उमर रे मोय। हंसी रे हंसी थोड़ा मीठा बोलजो रे जी। अरे क्षत्रिय वंश रे बेले रे आव माड़िए, क्षत्रिय वंश रे बेले रे आव। बाबू रे आवे पगों रे पागड़े रे जी। ए बापरा घुंगळियो रे धूप ना थोने खेवो, घुंगळियो रे धूप, धूपो रे जमरोळे वेगा आवजो रे जी। अरे बोल भगत वत्सल भगवान की, रामेश्वर जी महाराज की। जियो घणा। वाह देव संभा वाह, वाह प्रेमी प्यारो। तो कोई कहो। आर केने केवूं कुण सोमळे, मुख भर कयो न जाय। गूंगे मन सपनो भयो, समझ समझ पिसताय। आया था घणे कोड सूं म्हे कर घरों री हल। मन री म्हारे मन में रही वा गूंगे वाळी गल। अठी दे, हाँ, भीम जी है सारण। यो खींचियो ने बरजवा लाग्या। तो भाई, यों ने कोई मोटा आदमी बणावो, जो मोरे गायों लेन जावा रो आलनो परो करे तो बात ब्यों री परी। दियो घणा। और भीम जी थोरा किया, ए राईवर थे तो मोरे वो गोमों रा देणार, देसों रो देणार, आज घरे नी आवियो। आवियो। अर राईवर थे तो मोरे रुपियों रा देणार, मोरों रो देणारो घरे नी आवियो। थे तो मोरे हाथियों रा देणार, आज हेवर रो देणारा घरे नी आवियो। अर थे तो मोरे जमी रा देणार, खेतों रा देणारा घरे नी आवियो। भीमो सारण जोड़े हाथ, कहणो म्हारो सारण रो पाळजो। अर मत ले जावो खीसियों गायों रो हार, सारण रो कहणो परो पाळजो। भीमो सारण थोरा करवा लाग्यो है, उण टेम रे में ये कहणो मोन्यो कोई। तो कहणो नहीं मोनवा रे कारण भीमे ने क्रोध आयो। ये कह्यो रे जंद्रा खींसी रे हाथों, अरे ये खींसियों रे हाथों परा मरो, इनो तो जुल्म परो। भीम ने वे सारण ने क्रोध आयो है, तो सारण तो जात होने ठा ईज है। हाथ बीसी सारण ने जो दूकड़े परा राखे, और तीर तोरो लेते हाथी थकी, गोड़ी परी खाती थकी, और एक अंगूठो पग रे परो बढ़ावे, अने ये तीर खोंसियो जो हाथ बीसी रे मोय बाणन दे तोरो काढ्यो। जातो रो भसीड़ी बाजी। हाथ बीसी एके बाण परा बींदिया। भीमो सारण ने तीर के बाण परो सारती थकी पग रो अंगूठो परो दी और लबलबी तोणे हुए तोणे आप रे ये लोली रे मोय आवे जो प्राण मुड़। आपघात करी परो मुओ। मरते मरते कह्यो कि हमें मुआ पूठी भले गायों लेन जाओ। मोटीडो रो देवड़ो तो मुआ पूठी निकले। तो कोई कह्यो सा? जियो सा जियो। अठीने और भीमजी जको थोरा किया है, सारण रो कहणो मोन्यो कोई। तो हाथ बीसी सारण है, दूकड़े साड़ी, और आपघात करीने आप प्राण परो तजियो है। अन अठीने लोयों रा खाळ वेवा ढूका, मरते थके कह्यो के हमें मुआ पूठी, मोटीडो रो देवाळो मुआ पूठी निकले, हमें भले ही थे लेन जाओ। हमें गायों लेन परा जाओ, जेकरो मने पछतावो है कोई। अठीने गायों लेन खींसी रवाने वे है। और हाथ बीसी सारण है जको उठे खत्म परा वे। अन देवली सारण है, भीमे री लुगाई हती। भीमे सारण री बहू हती, जेकेरो नाम देवल हतो। देवल रे गायों दोवा रो टेम हुओ है, माथे 4 बजिया और परोड़े री उठी है। तोमाळू है, माटो है, माथे रो लेती थकी अन गायों दोवा रे वास्ते अठीने रवाने वेवा लागी। अर कीनी परी भीमजी घात, हाथ बीसी सारण परा मारी। मरतो के भीमो बात, खीसियों वसन म्हारा होम। अर मुआ रो नहीं पछताप, हमें गायों ले थे भले ही परा जावो। भालोड़े सायो भाण, धरणी साई लीले रेवती। भाले वलूंबे 52 वीर, भलके वलूंबे 64 जोगणी। परा मनाई जो 52 वीर, एक मनावो खेड़े रो खेत। छतरी वंश रे बेली आव, पाबू रे आई जो पग रे पागड़े। तो देवले गायों दोवा रे वास्ते आपरा और तोंबाळू माट लेन रवाने वे। रवाने वे तो कोई बात बणे। आपरी हाऊ ने कोई केन केड़ा आई ने हगन परा वे। तुलसी आवत दिख नहीं, सती नमाया रही शीश। तुलसी मुख से यूं कहवे, तेरा अमर सुड़ा आशीष। मेरा पति मर गया, मैं भी चालनहार। तुलसी तेरे सवाल काई, तो क्या होसी अवाल। तुलसी मड़दा मंगाई के, दियो मस्तक पर रही हाथ। हम तो कुछ नहीं जाणू ही, तुम जाणो रघुनाथ रे। जियो बापजी जियो। माथे लियो मेवड़े रो ए माठ देवल, माथे लियो मेवड़े रो ए माठ। गायों रे दुवा देवल ओसरे रे जी। माथे लियो मेवड़े रो ए माठ देवल, माथे लियो मेवड़े रो रे माठ। गायों रे दुवा ने देवल हालिया रे जी। यो प्यारो। हाउजी म्हारा हुणजे बात देवल, आया प्रोलो रे बार। माथे रो बीडलियो खोंगो उपड़े रे जी। आया रा प्रोलो रे बार देवल, आया प्रोलो रे बार। माथे रो बीडलियो खोंगो उपड़े रे जी। आ कोई नी बागल मेरे कोल हाउजी, कोई नी बागल मेरे कोल। हीणिये ही मारो प्रो मारे लोंगियो रे जी। आ कोई नी बगल मेरे कोल हाउजी म्हारे, कोई नी आज बगल मेरे कोल। गाय रे गरबर रा घाटा लोंगिया रे जी। ए खड़किया लोयों रा ए खाल उठिए, खड़किया लोयों रा रे खाल। रगत रे नदियों थोरे आडे आवी ए पे जी। म्हारा बासड़िया कूके वाड़े रे, आज हमें माथे वाड़े रे, पे माथे राते मुंडेरिये उतरे। म्हारा बासड़िया प्रा कूके रे, वाड़े रे मोये, वाड़िये रे माथे। राते ने मुंडेरी रे तो बुरो उतरे। यो। अरे हाउजी नैणइये म्हारे क्यों खसिया नरमल नीर रे, ओखिए म्हारे आजो ऊनो नीर रे, ऊना रे पाणी रा पीर में फरे गया। अरे अरे हाउजी जावूं म्हारे आज पति जी री रे लारे, म्हारे पति जी री मैं लारे, सती रे वे जाऊं ये जगड़े ए मरे। हाँ, जियो घणा। जियो थे हुंकारा रा देणा। वाह मंगल सा, वाह जीता रो। तो कोई कह्यो है? तो अठीने, हाँ, देवले गायों दुवा रो टेम हुओ। गायों दुवा रे वास्ते तोंबाळू मार दे रवाने वे। हाँ, अठीने प्रभात रो वक्त वे, हिंदूरिया फूटे, सड़कलियां लवे वो टेम हुओ। और देवल वेगा उठिया है, जो उठते थके, ये ने ठोकर आई। ये कह्यो रे भला भगवान करणीकर करतार बिशंबर नाथ, थारी एड़ी कोई कुदरत हुई। मने कोई दिन ठोकर आई कोई। तो शक्ति रो अवतार तो। आ कासेली है जो कोई मोळी नहीं थी। भीमे री लुगाई सती थी और बड़ी है जो कोई शक्ति थी, शक्ति रो अवतार तो। आर ए जी, आ जूणो धरे ऊपर है तो मदरा बोले मोर। मोर। आतम थने आवसी कदी सावे धाड़े सोर। चोर। सावे धाड़े सोर सड़े नी सापड़े। बड़ा बड़ा असवार कोई नी आपड़े। आपड़े। पाको घणे न पोन न पूको पूरी होई। पूरी हो। और असी किस्मत आ री है तो यूं कह गयो मोरियो। मोरियो, मोरियो। क्यों बोलियो कूकड़ा, तू बड़ी फजर की बार। बार। मोण सको तो मोण लो, भाईड़ो भजो क्यों नी किरतार। किरतार। भजो क्यों नी किरतार, बिहोणी रथड़ी। ओ जाणो आज के काल पिहोणो ढूकड़ो। ढूकड़ो। और असी किस्मत आ री है तो यूं कह गयो कूकड़ो। आर म्हे मगरों रा मोरिया काकर सुण करो। आई रथ ना बोलो तो यो फूट मरो। तो अठीने सती रो अवतार है। माथे तोंबाळू मार देती थकी अन आप गायों दुवा रे वास्ते रवाने वे। परोळ रे बार आई है, खंड खट देतणी बेड़ो ओटो प्रभु। पावटियो तीजो पग धरियो ही कोनी, माथे रो बेड़ो खोंगो होवे तो देखियो। अन ये रे पेट रे में ऊना पाणी फिरवा लग। आर माथे लियो मेवड़े रो माट, देव लगायो दोवा होंस रे। माथे रो लियो मेवड़े रो माट, गायो दोवा देवल परा होंस रे। आया परोळो रे बार, माथे रो बेड़ो खोंगो क्यों उपड़े? आर हाउजी कोई नी आज बागळ में कोळ, मारे गाय गर्भ रा घाटा परा लोंगे। आ बासड़िया कूके वाड़े रे मोय, मारे हीणिये हिमाड़ो परो लोंगे। खड़किया लोयो रा खाळ, राते मुंडे री रतवो रो निसी उतरे। देवल आई सोमटिये बार, रगत रे नदियों आडे रे आवी। ये कह्यो रे, ओ लोयो रा खाळ कठूं आवे? हाल ये री मीट पड़ी है। उण टेम रे मांय, ये रे आंखियां रे मांय आंसू आवा लाग्या। ये कह्यो रे मारा बासड़िया वाड़े रे मांय कूके, अने मारे गायों कठे? हाँ ने अठीने पग देखे जो तो के ओ खींची आया था जको दसमी पहुंचिया। गायों मारी लेन गया परा, हाथ किसी सारणो रो खे कियो, जुल्म कियो, हूं तो मरूं। ये कह्यो सती बहू पति रे साथ, हाउजी कहणो मारो हमरो। बळ जळ हूं खाक, जग में बातों अमर रह जासी। ए सासू, मारे पति रे साथ वेऊं, और बळूं परी, भसम वेऊं परी। एक पलक जीवां कोई। हाउजी ये हाथ जोड़ने कहवा लागा, ए बेटा, तू मारो कहणो मोन। पति रे साथ में जाई तो हाथ विसे और खे गियोड़ो। अन मारो कहणो मोने तो बूढ़ो जी बैठा है कोटड़ी रे मोय, जको थू है जको जाए नु ने कह जको आप ही कूका उलारे परा जा। पाबूजी ने लाए लेन रा आवे जो हैंगी बातों पर भी है। अने थू भली बद। और सारणो रो पाप है जको योने और नड़ते रहे कोई। आर ओटो लीजे आगलो, जोपड़ आयो लीजे। ओटो लीजे आगलो, तो पळ आयो ही लीजे। जोपड़ आवे आपरी तो घड़ी पलक जेज न कीजे। आर गंग तरंग परवार चले तो कूंप कानी रुपिया न पिया। यो के हृदय रुगनाथ बसे तो और का नोम लिया न लिया। कर्म संजोग सुपात्र मळे तो कपात्र को धन दिया न दिया। कवि गंग के सुनो साख बार तो मूर्ख मंत्र तो किया ही नहीं किया। जियो घणा। तो अठीने आन ये कह्यो बूढ़े जी ने जाए ने पुकार करो, जो पाबूजी री वार करे। आपणी गायों घेरे ने पासी परी लावे और पाबूजी री खबर करो जो बात करो। तो देवल ने समझावे आपरी सासू है, ए बेटा, आपणे ये रे भेळो बळणो कोई नी। क्यों के आपणे है कि हपरो ही पार परो वे, थू जाए जणो लारे कुण रे? आ भालोड़े सायो भोण, धरणी साई लीले रे। भाले बळूं बे 52 वीर, भलके बळूं बे 64 जोगणी। जोगणी। सिमरो सुंडेरी राय, भारत में सिमरो भवानी कालका। छत्री वंश रे बिलियाव, पाबू रे आयो पगों रे पग। तो बूढ़े जी रे कने आ जावे देवल। बूढ़े जी रे धके कोई पुकार करे, तो बूढ़ो जी कोई जवाब दे, तो देव सभा सुणे। ढोली ने जाइने पुकार करे, बांबी ने कोई कहे जावी ने, देवल कोई कहे, तो मुंडे रा सनेसो कोई कहवे, आप सुणो। कोई वार्ता वरते देखो। लागी, लागी सबकूं केवे, लागी नहीं रे लगार। लागी दास कबीर रे, वा निकले गई यार वार रे जी। बूढ़ा जी म्हारा हुणजो रे बात रे, ठाकरड़ा म्हारा हुणजो ए बात। वचन रे देवल रे वाला होंबळो रे जे। जाजो परा थे अमर रे कोट, ना थे तो जाइजो परा अमर रे कोट। पाबू रे कुकौला रे वेगा जावजो रे जी। हाँ, बूढ़ा वेगा जाजो रे वार, नाना वेगा वेगा जाइजो रे वार। पाबू रे कुकाऊ अमर कोट जावजो रे जी। तीन दन बुआ खटके रे ओंख म्हारी रे, तीन दन बुआ खटके रे ओंख। हाथों रे पगों रे नोवीड़ा नीरिया रे जी। आ लागजो देवली रो ए श्राप थोने, लागजो देवल रो रे श्राप। भवो रे भवो नोवीड़ा नीरजो रे जी। दिया बाप जी दियो। हाँ, बोबी म्हारा सुणजे बात रे, बोबी ओ म्हारा सुणजो ए बात। वचन रे देवल ने वालो सोंभळो रे जे। जाजे भाईड़ा अमर रे कोट, ना वेगा जावो अमर रे कोट। पाबू ने पुकार जाई लावजो रे जी। हाँ, तीन दन बुआ बगड़े रे पोण म्हारी ए, तीन दन बुआ बगड़े पोण। ऊंडे में बगड़े बूढ़े जी रा धोतिया रे जी। आ लागजो देवल रो ए श्राप थोने, लागजो देवल रो रे श्राप। मरड़े रे पेला ई मसोणे जावजो रे जी। आ लागजो देवल रो ए श्राप थोने लाग जो देवल रो रे श्राप। मरड़े रे पेला ई मसोणे जावजो रे जे। भवो भवो थोरा तूटे रे त्राग नाना, भवो भवो थोरा तूटे जोए त्राग। तोतणिया तूटे ने होदा देवजो रे जी। हाँ, भले भणूं बे 52 वीर भाईड़ो रे, भले भणूं बिया 52 वीर, भले केवाड़ूं मैं 64 जोगणी रे जे। आ सिमरूं चुंडेरी राय थोने, सिमरूं चुंडेरी रे राय। भरत में सिमरूं रे भवानी कालका रे जे। वाह बाबजी। हाँ, क्षत्रिय वंश रे बेले आव माड़िए, क्षत्रिय वंश रे बेले रे आव। बाबू रे आई रू पगों रे पागड़े रे जे। अरे ना। बोल भगत विसल भगवान की, सनातन धर्म की, बोल भगमे भेख री। तो कोई कह्यो है, जियो घणा, जियो थे मंगल सा जियो। धन्यवाद, धन्यवाद। तो कोई कह्यो है, लोह कटारी सब कोई बोंदे, ज्ञान कटारी ये दुर्लभ भाई। ज्ञान कटारी खाई मरे संत, सो अवतार धरे भव माई। फेर कसु जलमे न मरे हरि सिंह, संताप कसु न रहाई। बम्बोली को बीज रोपे, अम्ब को उखेड़ के, कोठे कोठे वाड़ करे संदन कफाई के। हीरो केरी मुट्ठी भर फेंके दरबार के, जूती का जतन करे राखे सफाई के। क्या बात है? ऊंट को निकाल कर बिल्ली को घुसाई के, क्या हरि सिंह मुंड मर जाए, ज्ञान री कटारी पेट खाए रे। अठीने ये कह्यो रे बूढ़ा जी, थे मारी एक विनती करूं, तो देवल कहवा लागी के थे ठाकर हो, गोम धणी हो, अने थे मारी पुकार हुणो। केड़ी? एड़ी बात है के पाबूजी ने जाए ने खबर देणी है अमरकोट रे मांय, जको आप वेगा पधारो। तो आज लीला लहर कर दिया है। बापजी रो ही प्रताप है सा। तो कह्यो, बूढ़ा जी मारा हुणजो बात, वसन देवज रो होमलो। अर जाजो अमरकोट रे मां, पाबू रे कूका उलारे वेगा जावजो। अर 3 दिन हुआ खटके मारी ओंख, हाथों पगों रे नोवीड़ा नी रिया। लागजो देवज रो हराप, थारे भवो भवो नोवीड़ा नी रिजो। खटकजो थारी डावोड़ी ओंख, और देवल रो हराप रो झालजो। देवले आप श्राप दे दियो के जाओ, थोरे हाथों पगों रे नोवीड़ा ही परा नी रे, और थोरी ओंखों ही खटके। ये देखियो के मारे घर रो बोंबी है, अने इने बात कहूं जाए ने तो ओ जाए, जरूर कूका जावे। बोंबी मारा हुणजो वा, वसन देवज रो हम। अर राखजो मारोड़ी वा, पाबू रे कूका उलारे वेगा जावजो। वाह महात्मा जी वाह। और अगणित संत वधारिया, तारिया भगत तमाम। अरजी एक अनाथ की, ए ओ रे, ए जी रे, तो सुणे सरीगण म्हारा श्याम। अरे ए ढोली बात म्हारी सांभळ रे। सुणजो देवल रो रे भाई। सगती रो वचन परा सांभळो रे। सुणजो सगती री रे बात। आ कुकुए रो डाको ढोल रे देवजो रे। कुकुए रो डाको बलि दे ए रे, ए रे रे। ढोल रे डाको कुकुए रो देवजो परो रे। ए रे। ये मीरा। वाह डूंगर सिंह जी है। सुणजो थे सगती रो सभा। रे। ए सारण मारी ने गायों ली गया मारी, ली रे गया परा रे। ए रे। प्रीतों पेलूणी रे भले पा आल रे। ए रे। आ ढोली केवे सगती सांभळो रे। राते मडियो हगनों रा ढोल। बाबू रे देणा जोनी थाकणा मारे, थाकणा रे देर। मडिया हवणों रा में ढोल। ए रे ए। ए पाबू रे देणा जोन में थाकणा, नाना रे थाकणा रे। ए दी, ओ रे। भाई। सुणजो देवल मारी बात। ए रे। धरणी साई रे लीले रेवते मारे, रेवते रे, रे, रे। बालोड़े सायो रे मारो बा। अब रे धरणी साई रे लीले रेवते मारे रेवते रे अरे। भालोड़े सायो रे मारू बा। ए रे। ए 37 वस रे दिल्ली वेगा आवजो, वेगा आवजो रे दे रे। सिमरो सोनेरी रे रा। बाबू रे आवे पगरे पागड़े, वेगा पागड़े रे, रे, रे। अरे रा। हाँ, जियो घणा। वाह सा वाह, मंगली सा वाह। धन्यवाद। तो कांई कह्यो? ये देखियो मारे गोम रो बोंबी है। ओ मारे वास्ते में कूके रो डाको दिए ढोलरे। जरा केसर कालमी जो घोड़ी है, वो शक्ति रो ही अवतार है। पाबूजी रे सड़वा रे वास्ते, वे शक्ति ने ठा परो। तो देवल है, और जाए ने ढोली ने पुकार करे के थू मारो ढोली है, और एक कूके रो डाको देणो। तो कांई कियो? हंसा ई सरवर ना छोड़िए, ज्यां जल खारा होय। सीलर सीलर भटकती थोने भला नी कहे कोई। भाइयों सूं भिड़तो थको घर घड़ियों में जाए। बड़ियों सूं वीरा करे जरी जड़ियों उखड़ जाए। ये कह्यो के ढोली मारा हुणती बात, एक शक्ति रो वचन हांभळे। आर राखे मारोड़ी बात, एक कूके रो डाको ढोलरे परो देव जी। ये कह्यो राती मडियो में हगनो रो ढोल, मारे पाबू रे देणा जोनो में थाकणा। ये कह्यो रे थे भली कीधी, आई घोणी रे मोय थे एड़ो कांई काम कियो। अने भलो बदे बेटा बाप तू कूके रो डाको दे। तो के ना ना, मारे तो हगनो रूपी ढोल मडियोड़ो है, जो पाबूजी परणीजवा रे वास्ते गया है, जो मारे रात पासा परणीजने आवे जो जोन रे मोय थाकणा देणा। ये कह्यो रे, ये भली कीनी है। अरे, अरे, वाह, दोस्त साहब। जियो घणा। तो कह्यो के लाख दूं देवल रो हराप, तीनों गोमों रे तलवीडे थने बूर दूं। माथे खड़जो गदोती खेत, खेत खड़जो ने लूण वावजो। और दियो शक्ति सराप, और ढोली ने हराप देता हालिया। तो ये हगन सड़ी रो रूप कियो है। देवल है, हगन सड़ी रो रूप रो करे। अरे पाबूजी तीन फेरा फिरिया सवरी रे माथे। अने गढ़ रे क्रोंगड़े रे माथे जाइन हवार रे पोरी बैठी। तो आपी कहो के आज आपो ने हंगमणी हुई परी, तो हंगमणी हवार रे पोरी खोटी है। खोटी। तो केड़ी खोटी? आर भालोड़े सायो भोण, धणी साई लीले रेवते। रेवते। भाले वलूंबे 52 वीर, भलके वलूंबे 64 जोगणी। जोगणी। परा मनावो 52 वीर, एक मनावो खेड़े रो खेतलो। खेतलो। बेले आईजो 52 वीर, भेगी आवे नी जळ री जोगणी। जोगणी। छतरी वंश रे बेले आप पाबू रे आईजे पगरे पागड़े। पागड़े। अठीने ढोली ने श्राप दी और शक्ति वेती थकी हगन सड़ी रो रूप रो करी और आए जको देवल रवाने हुई। तो अमरकोट रे वे होडा रे, वे गढ़ रा क्रोंगड़ा ता जके रे माथे जाइन हवार रे पोरी बोले, अठीने पाबूजी तीन फेरा फिरिया। तो केड़ी जाय ने बोले, तो वे घोड़ी कालमी ने ठा पड़े तो उंगोरे हड़बी कास ओंगणे रे मोय बीड़ा उड़ा। तो कोई बात बणे? तो आपणे देव सभा सुणे। कबीर रे। क्या बात है? कबीरा ई सांझ पड़े अदनाथ में, चकवी करी पुकार। सब मलेहम बिचरे ई, प्रभु केड़ी करी किरतार। कालमी काठेरी ए झाल सोंदा घोड़ली काठेरी रे झाल। ओंगणो भोंगे मारे हड़बी कास रो रे। थारी हेवरड़ी काठेरी ए झाल, सोंदिया घोड़ी ने काठेरी रे झाल। ओंगणो भोंगे कोई हड़बी कास रो रे से। आ कोई नी घोड़ी रो ए दोष मारे, कोई नी रेवत रो रे दोष। देवल कूके जाए गढ़ रे क्रोंगड़े रे जी। बाप जी। आ कोई नी रे देवल रो ए दोष नाना, कोई नी मारे रेवत रो ए दोष। देवल कूके जाए गढ़ रे क्रोंगड़े रे से। ए तीजो फिरो सबरी रे मोय पाबू, तीजो फिरो सबरी रे मोय। तो थोड़े फेरे मोय सीड़ो वाजियो रे जी। तीन फेरा सबरी रे मास नारे, तीन फेरा सबरी रे मास। तो थोड़े फेरे सेड़ो वाजियो रे जी। कोई देख्यो होडी में रे सुख बहनोई, कोई देख्यो मोरी में सुख। केड़े रे कोम थी सेड़ो वाजियो रे जी। बालोड़े परोसायो ए भोण मारो ए, बालोड़े सायो ए भोण। धरणी साई मारे लीले रेवती रे दे। सत्रिय वंश रे बेले आव माड़िए, सत्रिय वंश रे बेले आव। बाबू रे आई जोई पगों रे पागड़े रे से। अरे ना। जियो सा जियो घणा। तो कोई बात बणी सा? कयो है? कुंभ में सिंधु समात नहीं, चत कुंभ के अक्षत सलू भरे। मरकटी सत ऋषि रु मारकंडी सर दासी विदुर दया धरे। गणका सत हो रघुनाथ गुरु जवरी सत वेद हृदय धरे। अपनी करणी कर होत बड़ा, तो वंश बड़ा भी क्या करे। शब्द है जणों ने रतन दिया था, अपणे काम में को आया नी। क्यों? सत अस होतो हरि घर भीतर, पुत्र सहिस महिष कूं दीने। सूर्य को अश्व इंद्र को रंभा गज, देवन को धन दौलत दीने। अक्षत कोप कियो हमरे पण, ढाई सलुआ असवे कर लीने। मंत्री बलवान हता हमरे पण, तां पळ में कणे सिया न कीने। देवल जाय गढ़ रे क्रोंगड़े रे माथे कूकवा लागी है। अने पाबूजी है तीन फेरा फरिया सवरी रे मोय बैठा। अन ओ सोंदो ने डेम्बो घोड़ा रा होणी था। पाबूजी रे जो मूस रा बाल था, मोनो था, भील था, वे सोंदे रे कालमी झाल्योड़ी आपरी घोड़ी रेवत। ये सर्राटो कियो है देवल हगनसड़ी रे रूप रे मोय। अर घोड़ी इती जोर जाया उछली आकाश रे मोय। 9 गज है जको ऊंची जाती थकी वे रे आंगणे रे मोय पड़े जको आंगणे रा कड़ा करा टकड़ा टकड़ा। ए सोंदा, कालमी काठे री झाल, मारो आंगणो भोंगे हड़बी खास। अर कोई नी रेवत रो दोष, देवल कूके मारे गढ़ रे क्रोंगड़े। पाबूजी फरिया सवरी री, तीन फेरा सवरी रे माय, सोतोड़े फेरे में सीड़ो परो वाडियो। तीन फेरा फरिया ने पाबूजी ने ठा पड़ियो। अने अठीने मीट दे जो गढ़ रे क्रोंगड़े रे माथे बैठी देवल सर्राट करी रही। हवार रे पोर री बोले होंगमणी। ये कह्यो के हगन तो खोटो में घाटो ही कोनी, घोड़ी रा दो पण कोई नी। ये कह्यो रे थोड़ी घोड़ी ने थे, आ थोड़ी हड़बे ने राखो, मारो आंगणो। ये कह्यो, यो कोई बनी बात बीजी हुई। तीन फेरा सवरी रे माय, सोतोड़े फेरे सीड़ो परो वाडियो। अर कोई देखियो मारी होडी में सूक, केड़े कोमो सीड़ो थी वाडियो। अर हाड़ा जी कोई नी होडी रो दोष, देवल कूके मारे गढ़ रे क्रोंग। भालोड़े सायो भौण, धरणी साई लीले रेवते। भालोड़े सायो भौण, धरणी साई लीले रेवते। भाले बणु बे 52 वीर, भलके बणु बे 64 जोगणी। परा मनावो 52 वीर, एक मनावो खेड़े रो खेतलो। छतरी वंश रे बेले आप, पाबू रे आई जो पग रे पागड़े। वाह जी वाह। जियो घणा तो कोई बात बणे है। अठीने और पाबूजी रवाने वेवा लागा, हुए पळे रे में आपरी हाळियों ने हाळा आडा वळिया। तो वळे मोने कोई बात के, तो पासो कोई जवाब मिले तो देव समा सुणे। वाह मंगली सा वाह, बाप जी तो आज आनंद कर दिया। हाँ सा, गायक कलाकार है तुकाराम जी गढ़ा मालाणी और जीजा मास्टर है मारे डूंगर सिंह जी है गढ़ा मालाणी रा और खंडी मास्टर मारे मंगल सिंह जी है। हाँ सा, होकारा रा देणार मंगल जी सा है। हारमोनी मास्टर है रामेश्वर दास जी महाराज, संत महाराज, फकड़ महात्मा। और ढोलक मास्टर। ढोलक मास्टर है जो के मोहन दास जी सा, रहवासी जोधपुर, रसाला रोड जोधपुर। सेंटर मयूर सेंटर, रसाला रोड जोधपुर। मिलने का पता, कैसेट मिलने का पता, मयूर सेंटर, रसाला रोड जोधपुर। कैलाश म्यूजिक सेंटर। ओ, कैलाशपुरी आयो रसा। जियो। हाँ, जियो घणा। थोड़ा मजरा हाल दो। हाळो झाले घोड़ले री ए वाग ना रे, हाळो झाले घोड़े री ए वाग। हाळियों वळू में पगों रे पागड़े रे दे। हाय हाळा झाले घोड़लो री ए वाग जाय ने, साळा झाले घोड़लो री अरे वाग। हाळियों वळू में पगों रे पागड़े रे जे। हालो परा मेलां तो रे मोय बेनोई जी, हालो परा मेलां तो रे मोय। कोकू ने केसर रा नोखो सोटणा रे दे। यो घणा सा। हालो परा ए मेलां तो रे मोय बेनोई जी, हालो परा मेलां तो रे मोय। कोकू ने केसर रा नोखो सोटणा रे दी। ए भालोड़े साया रे भोण मारो, ए भालोड़े सायो रे भोण, धरणी साई मारे लीले रेवती रे दे। आ भाले भणूं मैं 52 वीर भाई, ए भाले भणूं मैं 52 वीर, भलके वणूं मैं 64 जोगणी रे जी। सिमरूं चुंदड़ी ए राय जियो घणा, सिमरूं चुंदड़ी रे राय। भरत में सिमरूं रे भवानी मारी कालका रे दे। सत्रिय वंस रे बेले आव माड़ी ए, सत्रिय वंस रे बेले रे आव। पाबू रे आव जोरा पगों रे पागड़े रे दे। अरे ना। बोल सनातन धर्म की, भगत विसल भगवान की। तो कोई कह्यो सा? जियो सा जियो। आर देही जड़ देवल में आत्मा सितन देव, याही को समझ कर यही मन लाई। देवल को बिन सत बेर नहीं लागे कसु, देव तो अभंगा सदा देवल में पाई। देवतों की सदा होत देवल में पूजा होत, भोजन विविध भौंति भोग हूँ लगाई। देवल सूं न्यारो देव देवल में देखिए, सुंदर विराजमान और कौन जाइए। आत्मा है आपू आप जपे तू काई का जाप, ब्रह्म शिव रूप तेरो काई को भुलायो है। योग जप तप करे आप कीनी गम परे, तू तो अमोल हीरो कास में बिकायो है। तू तो निशंक केवल हरि, तेरे मन में संख्या परी, तू तो नर बंद रूप भूल से बंधायो है। हूँ तू कर बाजी रची रोहिल सब जाण कसी, आप जाण आप रह्यो तो जगत बिलायो है। तो हालियों और हाला और कहवा लाग गया है कि भाई ए बहनोजी सा, आप कहणो मोनो। हालो झाले घोड़े री वाग, हालियों वणूं बे पगों रे पागड़े। हालो परा मेलां तो रे मोय, कोकू केसर रा नोखो सोटणा। आर मोनजो मोरी मनवार, होडी ने लेने परा पधारजो। द्यो थोने डाईजे रो दान, डाईजो लेने परा पधारजो। हांभळजो राठौड़ो मारी बात, होडे रो वचन हांभळो। भालोड़े सायो भाण, धरणी साई लीले रेवते। भाले वणूं बे 52 वीर, भलके वणूं बे 64 जोगणी। परा मनावो 52 वीर, एक मनावो खेड़े रो खेतलो। सतरी वंश रे बिलिया, बाबू रे आई जी पगड़े पागड़े। तो होडी ने छोड़े उठी रवाने वेवा लागा। जणो क्यो रे, ये बाई ने अठे पटी क्यों करो? क्या? तो के आ थोरे लेने जाओ। भी आपने जेड़ो मोरे घर में है, जेड़ो मिले जको दियो, अने आप लेने पधारो। तो पाबूजी क्यो मारे कोई नी चाहिजे, मारी घोड़ी जेज करे कोई नी, मने में घड़ी पलक की जेज वे कोई। क्या? आज मारे बासड़िया कूके वाड़े मोय गाय गरु रा घाटा लोंगी। कोई नी मारे बागल में कोळ, आज मारे हीणिये हिमाड़ो पर लोंगी। मत बरजो हाड़ा जी मने आप, और पाबू ने पासा में जावा दियो परा। तो ये होडी ने आपरो रथ जोतरी अने भेळा रवाने किया है, और रोजी घोड़ी ये डाइज रे मों दीनी। तो हमें ये घोड़ी ने सूरापो सड़ियो है। तो घोड़ी आपरी केसर काळमी थी, उवे ने जके टोणे आपरी लगाम रो इशारो करे, जो गढ़ रे क्रोंगड़े रे माथे वीन जाए, तो सोंदिये ने कोई होळो सड़ियो है, जको ओ कई तरीके जाए। तो वळे कोई बात वरते तो देव संभा सुणे। ओ जी, सखी साल उण दिस में, ज्यारे दिवस नहीं हो। माटी बखे जनावर आई, तो मुआ नी रोवे कोई जी। मन मरियो ममता मरी तो मर मर गयो शरीर। आशा तृष्णा ना मरी प्रभु जी ओ कह गया दास कबीर जी। घोड़ी खेले आकाशो रे मास नाना, घोड़ी खेले आकाशो रे मास। सोंदियो कूदे वळी गढ़ रा क्रोंगड़ा रे जी। आ घोड़ी जावे कलाकारे मोयना, उड़ उड़ जाए आकाशो रे मास। सोंदियो कूदे मारे गढ़ रा क्रोंगड़ा रे जी। वाह बाप जी वाह। ए, घोड़ी ने पुटकारे आज लीनी, घोड़ी ने उठाड़े रे आज। सोंदो रे कूदे जाय खड़ा खाबड़ा रे जी। आ, पगला नहीं उठ थोंबे राज मारो, पगला नहीं थोंबे रे राज। गायों री वारी मने वेगो जावणो रे जी। दियो घणा। कोई कह्यो सा? घोड़ी खेले आकाशो रे माय, सोंदियो कूदे गढ़ो रा क्रोंगड़ा। घोड़ी जाए पवन रे पास, ओ सोंदियो कूदे खड़ा ने खाबड़ा। आर जेरो धरणी नी झेलियो भार, मारी गायों रे भागे वेगा जावणा। ऊभो ने नहीं लागे वार, सोवटिये आवे ऊभा रे भी। अठीने देवले पासी जाई और धके हाजिर ऊभी है। अन पाबूजी सोइटे रे मोय परणीजन आया है। और लारे रथ पण बुआ आवे होडी रो। और डाइजे में घोड़ी दीनोड़ी, वो आली परी मार्ग रे मांय सोंदी पूठ काढ़े परी बोंदी। पूठ काढ़े बोंदी ने घोड़ी ने लेन भेळो रे भेळो है जको यूं आकाश रे बखी हाले। आवती थकी सोइटे रे मांय ऊभा रिया है, उवे टेम रे मांय आ देवल है जको पासी सराट करे, उवे टेम में माजी के। तो ये थोड़को दमदारो कियो है, पण ये जको उठी हूते हूते ने जीज वे कोई। तो पाबूजी है गायों लेवा रे वास्ते किण ढंगूं है झुझकीन परो जागे, और देवल पासो सरड़ाटो करे तो आपरी माता कोई के। पाबूजी री माँ केड़ी भलामण दे है, जो गायों री वार करवा रे वास्ते जाए उण टाइम रे मांय। भादोड़े सायो भोण, धरणी साई लीले रेवती। सिमरो सोडे री राय, भारत में सिमरो भवानी शारदा। समरे जारे बेली आप पाबू रे आई जी पग रे पागड़े। खेवा घूमलियो धूप, धूपों रे धमलोले वेगा। जियो सा जियो। ए जी, कबीर कमाई आपकी, चोथूं थारू रे शरीर। फिकर का फाका करे तो जिसका नाम है फकीर। थोड़की धीमेरी बोल देवल, थोड़की धीमेरी रे बोल। रात रे आयो पाबू रे ओजणो रे जी। थोड़की मदरेरी रे बोल नाना, थोड़ी मदरेरी रे बोल। रात रे आयो पाबू रे ओजणो रे जी। यो था। अरे पाबू हुता ता ढोलिए मास, पाबू हुता ढोलिए मास, जजकी जजकी भर जाड़ो जागियो रे जी। हूतो ने क्यों आवे रे नींद मने, हूते ने क्यों आवे रे नींद? गायों रे सारी मारे सारा ले गया रे जी। ए हूतो ने क्यों आवे नींद भाईड़ो, हूतो ने आवे क्यों ए नींद? दुनियो वेराड़ो माथे जागियो रे जी। हंबल बेटा मारिए बात रे पाबूजी, बेटा हुणजी रे बात, वसन रे माजीसा वाळो पाळजी रे जी। परो मारजी खिसियो रो ए हाथ सारो ए मारजे, खिसियो रो ए हाथ, लाडकिए जमाई ने मतिए मारजो रे जी। परो मारजो खिसियो रो ए हाथ नाना, मारजो खिसियो रो ए हाथ, लाडकिए जमाई ने जीवतो छोड़जी रे जी। अरे माजी घणो कीनो रे अन्याव, माड़िए घणो कीनो रे अन्याव, दसमी ने सोड़ी ने कोकर आवणो रे जी। थारी मावड़ जाई परणाई रे बेन वीरा, मावड़ जाई परणाई रे बेन। अरे हुवाणे में घाव मती घालजे रे जी। मत घाले गोतर में रे घाव ना, मत घाले गोतर में रे घाव। बेनड़ ने रंडापो दूरो निकले रे जी। बालोड़े परो सायो ए भोण म्हारो ए, बालोड़े सायो रे भोण। धरणी साई म्हारे लीले रेवती रे जी। पण सतरीय वंस रे बेले आव माड़िए, सतरीय वंस रे बेले रे आव। बाबू रे आव जोरा पगों रे पागड़े रे जी। अरे ना। वाह साहब। जियो घणा। वाह मंगली साहब, जियो होकारो रे देणा, तो बड़े कोई कही। जियो सा जियो। देवले अर आवती थकी अर सोइटे रे मोय काहिलो बूढ़ा ढोलिये रे माथे थोड़ो आराम कियो है। परणी जी ने पाछा घरे आया। सोइटे रे मोय ढोलियो ढालियोड़ो पड़ियो है। अर सारा का सारा आपरा जोनी है पाय ऊभा है। हाँ, अठीने ये देवल पासो धके आवी, तो हगन सड़ी वेरे उड़ी ने आवती रे रेज कोई नी। लागे है। फर्राटो बजायो, खरा रा रा रा, जोनी री गई है जको आप धके पहला जाती बाजी। पाबूजी ने थोड़की गडत, थोड़की आंख मिली है, उण टाइम रे मां ये सरड़ाटो कियो। अर देवल थोड़ी धीमेरी बोल राती आयो पाबू रे होंजन। हे देवल, आपरी माजी के पाबूजी री माता के थोड़ी मधरी बोले तो पाबू परो उठ्यो तो जळ पड़ियोड़ो पासो रोटी खावे कोई नी है। डाढ़ खटू के काकरो, वायो खटू के वेण, वेरी खटू के दीपतो, मने गया खटू के हेण। ऊपो भागो कासरो, मन भागो कवेण। मोती भागा बींदती, हमें सौंदो न लागे सेण। तो माता कोई आकर के है। पाबूजी हूतो ढोलिये रे मां, जजकी जजकी भरजाळो परो जागियो। मने हूतो ने क्यों आवे नी, म्हारे जूनियो वेराळो माथे जागियो। जागियो। घणो कियो म्हारे रावळे अन्याय। ए सारण ने म्हारी गायों म्हारी ले गया। ले गया। वेगा सड़दू भाईड़ो वा, खीसियों ने मारी ने घरे वेगो आवणो। आवणो। माजी ऊभी जोड़े हाथ, एक बसन म्हारो बेटा पाळजी। पाळजी। मारजी परो खीसियों रो हाथ, एक लाड़की जमाई ने मती मारजी। मारजी। अरे माजी, अबळो आखिर क्यों एड़ो कियो आप? और दुश्मनी ने छोड़ी ने कीकर मने घरे आवणो? आवणो। तो के थारी परणाई है माजाई छोटकी बहन, ए प्रीतो थू थोड़ी पाळजे। पाळजे। मत घाले गोत्र में घाव। दखणी ने बाळापो दूरो घणो निकळे। निकळे। थारी बहन है, बहन परणावड़ी थारी। इण वास्ते ओ हुआणो है। अने इये ने थू थारी मर्जी वे जो करजे, पण ओ एक आखर म्हारो परो। ए माजी, घणो कियो ने आप, आ म्हारे करबत क्यों खोसी कोरे काळजे। मोसे मरवा री खोड़, मोसे मरे बामण बाणिया। सटके ने सड़ी रीस, एडी रो हड़ाको सोटी आवी। घोड़ले नोखे झीण, अर गायों री वारी वेगो जावणो। लियो म्हारे साथीड़ों रो हाथ, संगवी भेळा हाथ, शस्त्र पाटी बांधी परा हालिया। तो केड़ा जावे परा? बालोड़े सायो भोण, धणी साय लीले रेवती। सतरी वंश रे बेले आप पाबू रे आई जो पग रे पागड़े। तो केड़ी है आपे आपरा शस्त्र पाटी ले हंबियोड़ा ताई, अर ज्यों न ज्यों उणी तरीके अर गायों री बार खीसियों रो जाइन केड़ो हपरो पार करे। जंद्राव खीसी रे में कोई घात करे के एक नाक रे में नाथ परी घाती, अने इने तीन हिसकों दी, अर कोई इने हटकारो दी, अर आपरो वटवाट वाळी, अर गायों ने पासी घरे लेन किण तरीके आवे तो बड़ी बार का कोई बणे। जियो। ओ सांझ पड़े दन आथमे ही, तो चकवे दिन रही रो। सब मले हम बिचरे, प्रभु तो रहण बिचरा नी ओ जी। अरे बाबू सड़िया रे, गायों री रे हमें वार, गायों री कहीजे हमें वार, ओढ़लिए रे हीण प्रेमो के रे। अरे उठी ससतर लीना, नागोरी कहीजे हमें नाड़े, हीरो रे कहीजे तरुवारे, बमरे बाले में आती जाने। यो। ए बख्तर रे कड़ी पहुंची काठी काठी आपे, बाबूजी किराया पे, ढलकती डाली रे वे गया ले, ए यार। अरे खीसियो जा तोड़ने लागे इतनी वार, थोड़ी ये लागे वार, ये कलड़ो देखी ने मत साड़े। ए डरपण में हमें लागी रे खीसियों वाली देर, हीणोड़ी कहीजे हमें देर, कालजियो कोपण ने उठी लागे। अरे राठौड़ पोस्यो पोस्यो जाई बीमाड़े रे माथे, वनवासों रे माथे, मारे ने हपरो रे पार करे दीनो। अरे भोण, करणी साई रे लीले रे वदे। हे वारे घूंगलियो मोने मीरा धूपे, घूंगलियो कहीजे धूपे, धूपे दमरूले वेगाया गोरे। अरे वाह। जियो सा, जियो घणा। वाह सा वाह। क्या बात। अरे, अरे। जियो घणा, वाह सा वाह। तो कोई कह्यो सा? बाबूजी लियो संगवियों रो साथ, शस्त्र पाटी हाथी रा झेलिया। झेलिया। अर लीनी नागूरी नाल, खोंडो लियो खारे पार रो। पार रो। हीरो सणदी तरुआर, शस्त्र पाटी ली परा हालिया। आ घुरियो निसोणे घाव, गायों री बारी पाबूजी हाली। आ जावणो खिसियों री वार, गायों घेरे घरे री लावणी। अर हालियो पाबूजी रो साथ, आवे हिमाड़े ऊभा राखी। घोड़लो ठोंबियो वनवासों रे मांय, आडे फरे ने परो पूछियो। अर उठे मारियो परो खीसियों रो हाथ, ये लाडकिये जमाई ने जीवतो छोड़ियो। नथरे में घाली ना, ए तीन हिसकोंदी ने सूड़ी फटाकड़ी दियो। आ तीजी हिसक रे मोय, ओ कूकियो है, हिसकदी नी है ये रे, नाक रे मोय तर परी घाती। अन जीवतो दोन दियो। म्हारी परणायोड़ी है माँ जाई बेन, ये बेन रो हराप कुण झालसी? सी तो आई म्हारी बेन, थने जीवतड़े ने दोन परो देवियो। मारियो खीसियो रो हाथ, ये जंद्राम ने जीवत दोन परो देवियो। अर अठीने गायों रो टोळो है, अर खीसियों ने मारती थकी, अर पासो टोळियो घरों ने। तो आपरी माजी रो वसन राखियो, ये कह्यो गजब किया परा, पण म्हारो खास है दुश्मी तो, पण मैं म्हारी बेन हूँ मौजूद। आ उठे मारियो खीसियों रो हाथ, गायों ले घरे रा पधारिया। आ भरियो मोतिये गज थाल, पाबू ने वधायो मूंगे मोती। बेनड़ा आई परोळो रे बार, कोकू केसरो टीलो काढ़ियो। अर बोंधवा हुण जे बात, थे वसन म्हारो भलो ही पाळियो। भालोड़े सायो भोण, धरणी साई लीले रेवते। भाले वणु बे 52 वीर, भलके वणु बे 64 जोगणी। परा मनावो 52 वीर, एक मनावो खेड़े रो खेतलो। छतरी वंश रे मिलिया, पाबू रे आईजे पग रे पागड़े। तो अठीने अर खीसियों रे मांय, अन इयों ने मारी ने पादराळो कियो है। उण टेम रे मांय कोई जंद्राव खीसी रे, कोई भायों रे मांय थी, अर आपरी भुआ थी, वे ही कह्या के थोने पाबूजी हेंग मारी खीसियों ने, गायों लेन गया परा, तो थे कोई एड़ो वणाव करो, साधु रो वणाव कर दो। अने उओं रे मोय जाइने कोई न कोई घात करो। तो साधु रो वेश परो करी, अन उठूं आवे है, जको कोई करे के यो राठौड़ों रे कुल रे मोय, तो पाबूजी तो कह रहे, या तो मरणो आप ही कोई नी है। आप तो कोई हुओ को गायों ही लावणे ते उओं रो वसन राखणो तो। घोड़ी री जके टोणे लगाम खोसे तो बा तो रेवत है जो आकाशों रे मोय जाती। तो पाबूजी जके टोणे लगाम खोसे अर परणीजी ने घरे रा आवे, हेंगों ने भळभळामण परी दे, बूढ़े जी ने आपरी माजी ने अर आपरे रेवत रे माथे असवार होती थके ने घोड़ी री लगाम खोसे जो आकाश रे बखी जावे। अर अठीने वो खीसी है, योगी रो वेश परो करी, अर उठे राठौड़ों रे आवे के भाई जो नमस्कार करी अर पगों रे मोय लागे, उण टोणे जो कोई राठौड़ रे मोय घाव करणो। तो केरे में करे, पाबूजी में करे, भाई बूढ़े जी में। बूढ़े जी ने घाव घाते है, और जके टोणे 3 महीना आपरे राणी रे पेट रे मांय वो झरड़ो जी रो नाम दईजे, वो बाद रे मांय जन्म ले। तो झरड़ो जी छोटो मोटो वे है, और उठे रो वीरो पेट परनाळियो है, और 9 मास पूरा वे है, तो बूढ़े जी रे जो झरड़ो जी जलमे। तो नैनो मोटो परो वे, बीजो तिल वधे, ओ जव जी दावा विदे है। और राठौड़ी है, ओ छतरी वंश तो वेगो ही मोटो वे। उण टोणे 12 वर री अवस्था रे मोय वे झरड़ो जी। जरा ये झरड़े जी ने कोई याद आवे है और कोई वार्ता करे हो बूढ़े जी रो दीकरो। तो झरड़े जी री पाळ वाजे आपणे ये बाड़मेर रे पाई से धोरीमन्या रे कने। उठे झरड़ो जी बुआ है। तो केड़ा बुआ? अठीने और सूरवीर जलमे। ए जी, चकवी बिसरी रैण सुई, अन मिले पुरबा। जो नर बिसरिया नाम सही, प्रभु दिन मले न कोई रात जी। बिड़ला तो जोरा में झाले, बाप नारे बिड़ला जोरा झाले रे बाप। जकोरा झाले जाय मोबी दीकरा रे जी। बिड़ला तो जोरा झाले, बाप नारे बिड़ला जोरा झाले रे बाप। जकोरा झाले जाय मोबी दीकरा रे जी। भाई। दातण डोलवारो ए नेम, मारे दातणिया डोलवारा ए नेम। अन्न ने पाणी रे दीदी आकड़ी रे दे। यो। गेरू गाळे कुंडे रे मोय झरड़ो, गेरू गाळे कुंडे रे मोय। पीतोंबर रंग आपरा झरड़े लुगड़ा रे जी। यो। गेरू गाळे कुंडे रे मोय झरड़ो, गेरू गाळे कुंडे रे मात। पीतोंबर रंगिया झरड़े लुगड़ा रे दे। यो। बीजे जोगियों रे काला ए केस माथे, बीजे जोगियों रे काला रे केस। इण रे होमी रे भूरी बाबरी रे जी। यो, यो साथियो। आ बीजे होमियो रे काला ए केस माथे, बीजे जोगियो रे काला रे केस। इण रे होमी रे भूरी बाबरी रे जी। बालोड़े प्रो सायो ए भोण मारो ए, बालोड़े सायो ए भोण। धरणी साई मारे लीले रेवती रे जे। भले भणू बे 52 ओए वीर भाईड़ा, भले भणू बे 52 वीर। भल के भणू बे 64 जोगणी रे जे। छतरी वसरे बेले, आव माड़िए छतरी वसरे बेले रे आव। पाबू रे आई जाए पगों रे पागड़े रे जे। अरे ना। जियो घणा, जिए भगवान रो नाम, जिए म्हारे गुरु महाराज, थे ही घणा जीवता रो। वाह मंगल जी साहब, वाह जीवता रो। तो कोई कहो? अठीने झरड़ो जी अवतार लियो बूढ़े जी रे घरे, राठौड़ों रे कुल रे मांय। तो बूढ़े जी मन में विचार कियो के पाबूजी तो भगवान जाणे कई दस ने आकाश रे मोय गया या स्वर्ग रे मोय गया, कई ठा कई दस ने गया, कोई देवता परा हुआ। घणा थोड़ा दिन वर्तमान हुआ है और झरड़े जी ने ठा पड़ी। तो यो 12 वर री अवस्था रे मोय हुओ, थोड़ो थोड़ो हमजवा लाग्या। ये कयो रे म्हारे पिताजी रो पतो ही कोई नी, म्हारे काको जी पाबूजी है जको कठे देवों रे मोय बैठा है, का भगवान जाणे कठे ही बैठा है, म्हारो रावळो हूनो लागे। म्हारे रावळे रे मोय कुटुंब रे मोय कोई देखणी में ही को आवे नी। कोई बात है। तो अठीने ये झरड़े जी ने पाबूजी री बेन ये झरड़े जी ने कहे के एड़ी बात है के मूं थने बात कहूं परी, तो ये पूछियो के आपरी माता ने कयो के म्हारा पिताजी है, म्हारा काका जी बीजा वो है कठे? क्यों के मैं उन्हें आंखें देखिया कोई। तो पाबूजी री बहन है जो बूढ़े जी री, वो आवे ने ये झरड़े जी ने कहे कि एड़ी बात है। कई कहे, कहो जाणी दे। के जलम जलम रे मांय मैं एड़ो देखियो, एक खींची था, जादर जींदवो है, कालू खींची है, जंद्राब खींची है, इयों रे ठेठ हुई वेराळो ही जतो। ईश्वर कूड़ नहीं बोलावे, पण एड़ी बात हुणवा में आई के योगी रे वेश रे मोय आवी, आने बूढ़े जी रे मोय घात कीनी थी, आने बूढ़ो जी स्वर्गवास रे मोय गया, पण गया उओं रे हाथों है।